अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर। नीक खाना दान देखी कर देना सेटिंग, हर या मन अब होई नाय बेटिंग, नीक खाना दान देखी कर देना सेटिंग, हर या मन अब होई नाय बेटिंग। बाबुआ राहुल या मन, बाबुआ राहुल या मन बाजटे हम से करबो बात सुन गे हमर में, हम से करबो बात सुन गे हमर में, हम से करबो। अब ने कुमार रहबो, अब ने कुमार रहबो, सुन गे हमर में, हम से करबो बात मान हमर में, हम से करबो बात मान हमर में, हम से करबो। माया रिकॉर्डिंग स्टूडियो राजनपुर।